तक्कड़ाचा फकीरा, तक्कड़ाचा। यही समझे। भाई तकलीफ है ना भरी भरी बस। बरस मुख्य माफ कर।
वारिस। अल्लाह वारिस, अल्लाह वारिस। तुझो भी ऐं मुझो भी कुल कायनात जो वारिस अल्लाह हो। हाँ साईं, अल्लाह सभिनी जो वारिस आहे। पर तूं मूंखे हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधाए। चओ, छा थी चवणु चाहीं? जेकॾहिं सुभाणे तोखे कुझु थी पवे त मां कंहिंजे सहारे जीअंदसि? ॿुधाए, जवाब ॾे न। अल्लाह जे सहारे, अल्लाह जे सहारे। छो त हू कुल कायनात जो खालिक ऐं मालिक आहे। उन जे सहारे जीअं थी। ओहो, इहा त मूंखे बि ख़बर आहे त अल्लाह सारी कायनात जो खालिक ऐं मालिक आहे। पर इहो हथियार गुल त कोन छटींदो आहे। ही हथियार थान खे मौत जी निंड सुम्हारे छॾींदो आहे। इन्हनि हथियारनि जे करे त दुश्मनी पैदा थियनि थियूं ऐं दुश्मनियूं वेढ़ा वीरान करे छॾींदियूं आहिनि। मञा थो मोरा त दुश्मनियूं वेढ़ा वीरान करे छॾींदियूं आहिनि। ॻोठनि जा ॻोठ दुश्मन जे करे वीरान थी वेंदा आहिनि। ही कारोकारी चटीअ में संग ॾियणु, ही ज़ातियुनि जा झेड़ा, ही कबीलाई झेड़ा जंहिंमें केतिरा ई मासूम ऐं बेगुनाह मारिजी था वञनि। भाइरनि खां भेनरियूं ऐं भेनरुनि खां भाइर, सुहागणियुनि खां सुहाग, माइरनि ऐं पीरनि खां संदन पीरीअ जा सहारा, उन्हनि जा कंधार पुट, मासूम बेगुनाह ॿारड़ियूं ऐं ॿारड़ा, इन्हीअ नसल दर नसल दुश्मनीअ जे वर चढ़ी वञनि था। ऐं पोइ उन्हनि जे घरनि में रोज राड़ो ऐं मातम हूंदो आहे। ऐं बस कर वारिस, खुदा खे मन। तुझी इहो ॻाल्हियूं ॿुधी करे मुंहिंजो अंदर तो फाटे। अड़ी चरी, जेको हक़ ऐं सच जी राह ते हलंदो हुजे, जंहिंखे तुंहिंजूं ऐं सॼी सिंध जे मारूड़नि जूं दुआऊं हुजनि, जंहिंजो वारिस अल्लाह हुजे, तंहिंखे इहे फुलंतरू वॾेरा कुझु बि नथा करे सघनि। हाणे घोड़ा उग घोड़ा, शाबाश। हाणे मुस्कुराए त सही न। ओए तुझा घोड़ा रुआरिया आहिनि मूंखे जबल ऐं वारिस ऐं फ़क़ीरे। ऐं हाणे मां बि उन्हनि जी रत सां रात करण थो चाहियां, रत सां रात। वारिस इम्दाद ख़ान खे मारियो आहे, असांजे सौट खे। त पोइ साहब ख़ान, तूं माण्हू वठी थाणे ते हल ऐं मां इन वारिस जो सिज थो लाहे अचां। सिज सदको वञाए भोतार, सदको वञाए। जेकॾहिं इहा कावड़ अॻ में ॾेखारे आ त असांखे इहे ॾींहं ॾिसणा न पवंदा। पर ख़ैर टाइम ते कावड़ आई थी। हा कमदार, अॼु जी हीअ कावड़ सम्झ त इन वारिस जो मौत आहे, मौत। अचो मूंसां। हा अचो अचो अचो।
हेठ अची वेण मुझी जार में वारस। अल्लाह वारिस, अल्लाह वारिस। ना हाकिम खान ना, मां तो पाण चाहियां पियो त वो मेरा मुंह बाहर अचे न मां कुए जो शिकार किया इन हथियार सां इन हथन सां मुंडी मठी मरोड़े छड़िया। वो आई मां न न वारस न, वो त तू तू आया तू पाण के सिंध जो शेर पुट तो सदाए न। याद रख अज तू गिदड़ जे मौत मरदे, गिदड़ जे मौत। ना हाकिम खान ना, इन कुल्हन ते मजलूम सिंध जा मुलाश लाश आई मुझे इन हथन में आई इन कुल्हन में ए तेरी सब्जा काहे जो तुझे मरूंगन थे एक कई मारते फूक करे उड़ारे छड़िया। अकबर no no तुझे दिल पर कुर्बान करण दिल चाहे थी। जो सिर भी मथा तुझे दिल पर कुर्बान करण दिल चाहे थी। पंजो सिर भी मथा तुझे दिल पर कुर्बान करण दिल चाहे थी। तुझी